अस्सलाम वालेकुम दोस्तों, अवां जो डीएम जोखियो अवां सां गॾु हिकिड़ी नई शाइरी सां गॾु। एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जिथे माउ जी गोरीअ जी पर्ची विञाइजी वञे, जिथे वॾो भाउ बोसकी वॻो पाए ॿियो भाउ निमाणे नखड़ियुनि सां निहारे, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जिथे भेण जो क़दुरु रुख़सतीअ वक़्तु थिए, जिथे भेण जो क़दुरु रुख़सतीअ वक़्तु थिए, जिथे माइटनि जो क़दुरु मरण खां पोइ थिए, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं दौलत अचण ते पंहिंजनि खे साओ गाह सम्झी लताड़जे, जॾहिं दौलत अचण ते पंहिंजनि खे साओ गाह सम्झी लताड़जे, त सम्झो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं आला शख़्सियत ते शिकायत खणी वञिजे, जॾहिं आला शख़्सियत ते शिकायत खणी वञिजे, मूं वटि वक़्तु न आहे इहो चई स्पीड पराडे गाॾीअ में हलियो वञे, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जिथे पाड़े में के ग़रीब मिसकिन जी के अयादत बि न करे, जॾहिं पाड़े में के ग़रीब मिसकिन जी अयादत बि न करे, उन जे वजूद खे मखियूं वकोड़े वञनि, उन ग़रीब जूं अखियूं आलियूं थी वञनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं पीउ पंहिंजी धीअ जी शादी कराइण जी कोशिशि करे, जॾहिं पीउ ग़रीबाणी हाल में पंहिंजी धीअ जी शादी कराइण जी कोशिशि करे, उन ग़रीबाणी शादीअ ते माण्हू 100 ऐब कढनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रिश्ता रहिया। सकराड़ जे वक़्तु माण्हू जो क़दुरु थिए, जॾहिं सकराड़ जे वक़्तु माण्हू जो क़दुरु थिए, मरण खां पोइ क़बर ते गुलाब जा गुल छटे वञनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रिश्ता रहिया आहिनि। जॾहिं ज़माने वारा ज़ख़्म बि पंहिंजे हथ सां ॾींहुं, जॾहिं ज़माने वारा ज़ख़्म बि पंहिंजे हथ सां ॾींहुं, तुंहिंजो नसीब ई अहिड़ो आहे इहो चई मज़ाक उड़ाइनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो। जॾहिं सभु सबूत हुजण जे बावजूद, जॾहिं सभु सबूत हुजण जे बावजूद मुजरिम टहक ॾेई जेल मां आज़ादु थीन, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं ग़रीब माण्हू सुकल मानी पाणीअ में ॿोड़े खाए, जॾहिं ग़रीब माण्हू सुकल मानी पाणीअ में ॿोड़े खाए, को वॾो माण्हू सत ताम घुराए खाए, थोरो फिटाए घणो उनखे फैशन सम्झियो वञे, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं इलाज करण जे बहाने मरीज़ मां खूब पैसो कमाइजे, जॾहिं इलाज करण जे बहाने मरीज़ मां खूब पैसो कमाइजे, लाश हथ में ॾेई ख़ुदा जी मर्ज़ी हुई इहो चई पंहिंजी जान छॾाइजे, त सम्झी वञो एहसास मरी विया बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं रस्ते में को रोल माण्हू के पंहिंजे जी बुराई कन में ॿुधाए, जॾहिं रस्ते में को रोल माण्हू कन में के पंहिंजे जी बुराई ॿुधाए, जंहिं पंहिंजे उन सां केतिरा साल गुज़ारिया उन जी ॻाल्हि ते यकीन न अचे, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं रिश्ता खून जा हुजनि पोइ बि रिश्तनि जा खून थियनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता। जॾहिं गुलाब जा गुल किताब ते सुकी वञनि, जॾहिं गुलाब जा गुल किताब ते सुकी वञनि, मोहबत वारा ख़त किचिरे जे डॿे में हलिया वञनि, क़दुरु मोहबत जा न थियनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रिश्ता रहिया आहिनि। तोसां मोहबत आ तोसां निकाह कंदुसि जो बहानो करे, तोसां मोहबत आ तोसां निकाह कंदुसि जो बहानो करे, कूड़ी मोहबत कूड़ा कसम खाई, के न्याणी जी इज़त पामाल कजे, पोइ नंबर बंदि करे वास्तो ख़तम कजे, त सम्झी वञो एहसास मरी वियो बाक़ी नाले जा रिश्ता रहिया आहिनि। जॾहिं पराडे गाॾीअ में कुता चढ़ी वञनि, जॾहिं पराडे गाॾीअ में कुता चढ़ी वञनि, ग़रीब मिसकीन पराडे गाॾीअ जे मिटीअ मां धूड़ थी वञनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो। जॾहिं हक़ जी ॻाल्हि कड़ी लॻे, जॾहिं हक़ जी ॻाल्हि कड़ी लॻे, कूड़नि जा कूड़ मिठा लॻनि, त सम्झी वञो एहसास मरी वियो।
जॾहिं पुट खे पंहिंजे माउ जे पेर पवण में शर्म अचे त सम्झी वञो अहसासु मरी वियो, बाक़ी नाले जा रिश्ता रहिया आहिनि। पाड़े में ग़रीब माण्हू बुखे पेट सुम्हे, जॾहिं पासे में रहण वारा सुखिया थी सुम्हनि, जॾहिं तालीम ॾियण वारा तालीम खे कमाईअ जो ज़रियो सम्झनि, जॾहिं नियाणियूं तंग लिबास हुजण में ख़ुशि थियनि, जॾहिं नियाणियूं तंग लिबास हुजण में ख़ुशि थियनि, गंदी मथे तां लाइण में फैशन सम्झनि, त सम्झी वञो अहसासु मरी वियो। जॾहिं सिफ़ारिश वारा वॾी सीट ते वञी वहनि, डिग्रियूं महिनत सां हासिल करण वारा रिक्शा ऐं मज़दूरियूं कनि, त सम्झी वञो अहसासु मरी वियो। जॾहिं थोरी थोरी ॻाल्हि ते माफ़ी घुरण वारे खे बेवकूफ़ सम्झियो वञे, नाराज़गी रखण वारे खे उसूल परस्त सम्झियो वञे, त सम्झी वञो अहसासु मरी वियो। जॾहिं माउ जी खंघि दादले पुट खे कड़ी लॻे, जॾहिं माउ जी खंघि दादले पुट खे कड़ी लॻे, घर वारी जी चवण ते माउ खे ईदी सेंटर छॾियो वञे, त सम्झी वञो अहसासु मरी वियो। जॾहिं पंहिंजनि जे हूंदे बि डीएम जोखिया पंहिंजनि जी कमी महसूसु थिए, त सम्झी वञो अहसासु मरी वियो, बाक़ी नाले जा रहिया आहिनि रिश्ता।